ஸ்ரீ குருபியூனமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று திரைலோக்கிய கௌரி விரதம் வேண்டியதை அருள்வாள் திரைலோக்கிய மோகன கௌரி பார்வதி தேவியை கௌரி என்று அழைப்பார்கள் கௌரி என்றால் தூய்மை அல்லது வெண்மை என்று பொருள் பதினாறு விதமான பெயர்களில் அருள் புரியும் கௌரி தேவியை வழிபட்டால் அனைத்து கஷ்டங்களும் பறந்தோடும் என்பது நம்பிக்கை கௌரி விரதம் என்றால் சிவனுடன் கூடிய பார்வதி தேவி பூஜை செய்து அருள் பெறுவது புஷ்ய மாத கிருஷ்ணபக்ஷ தசமி திதி திரைலோக்கிய கௌரி விரதம் அனுஷ்டிக்கப்படுகிறது இந்த தினத்தில் அம்பிகையை மூன்று உலகங்களுக்கும் அரசியாக பாவித்து வழிபட வேண்டும் இதன் பலனாக நாம் விரும்பும் உயர் பதவி கிடைக்கும் உயர்ந்த அரசு வேலை கிடைக்கிறது இன்றைய வழிபாட்டில் அம்பாள் ஸ்ரீ திரைலோக்கிய மோகன கௌரி என்று அழைக்கப்படுகிறாள் ஆசை கடலில் சிக்கி அவதிப்படாமல் இருக்க இவளை வழிபட வேண்டும் மனதிற்கு உற்சாகத்தையும் உடலுக்கு தெய்வீக சக்திகளையும் அளிக்கிறாள் அன்னை இவளுடன் திரைலோகிய மோகன கணபதியும் ஏற்றிருக்கின்றார் காசியில் நலகோபரேஸ்வரருக்கு மேற்கு பக்கத்தில் குப்சாம்பரேஸ்வரர் என்னும் சிவாலயம் உள்ளது திரைலோகியோகன மோகன திரைலோகியலோகியோகன கௌரியை பிரார்த்திக்க நமது விருப்பங்களை வேண்டுதல்களை அன்னை பூர்த்தி செய்து வாழ்வை வளப்படுத்துவாள் என்பது நிச்சயம் இந்த கௌரி விரதம் பழக்கமுள்ளவர்கள் மட்டுமே அனுசரிப்பர் அதனால் கௌரி பூஜை இருப்போர் இல்லாதோர் என அனைவருமே இந்த நன்னாளில் சிவபார்வதியை வணங்கி ஆதிசங்கரர் அருளிய சகல சம்பத்துகளையும் தரவல்ல ஸ்ரீ கௌரி தசகம் பாராயணம் செய்ய கௌரி தேவியின் அருளால் அனைத்து நலன்களையும் பெறலாம் பக்தர்களின் துன்பங்களை நீக்குபவள் அன்னை யார் ஒருவர் இந்த தசகத்தை மன தூய்மையுடன் பக்தி ஸ்ரத்தையுடன் பாராயணம் செய்கிறார்களோ அவர்களுக்கு ஸ்ரீ பார்வதி தேவி வாக் பளித்தத்தையும் சகல சம்பத்தையும் தெய்வீக சக்தியையும் அருள்கிறாள் அப்படின்னு இந்த ஸ்தோத்திரத்தோட பலஸ்ருதி சொல்றது நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ கௌரி தசகம் Lila labdas the star, pita, loop. ताकिलोकाम् लोकातीतै योगिभिरन्तश्चिरमृग्याम् बालादित्यश्रेणि समानद्युतिपुञ्जां गौरीमम्बामं गुरुहाक्षीमहमीडे गौरीमम्बामं बुरुहाक्षीमहमीडे। गौरी लीला लब्धस्तापितलुप्ता किल लोका लोकातीतैर्योगिभिरन्तश्चिरमृग्याम् बालादि नित्यश्रेणि समानद्युतिपुञ्जाम् गौरीमम्बामं क्षीमहमीडे गौरीमम्बामम्बुरुहा क्षीमहमीडे प्रत्याहारद्यानसमाधिस्थितिभाजाम् नित्यं चित्ते निर्वृत्ति काष्ठाम् कलयन्तीम् सत्यज्ञानानन्दमहीं तां तनुरूपां गौरी मम्बामम्बुरुहाक्षी महमीडे गौरी मम्बामम्बुरुहाक्षीं महमीडे चन्द्रापीडानन्दितमन्दस्मितवक् चन्द्रापीडालङ्कृतनीलालकबाराम् इन्द्रोऽपीन्द्राद्यर्चितपादाम्बुजयुग्मा गौरीमम्बामम्बुरुहाक्षीमहमीडे गौरीमम्बामम्बुरुहाक्षी महमीडे गौरी आदिक्षान्तामक्षरमूर्त्या विलसन्ति भूते भूते भूतकदम्ब प्रसवित् ीं शब्दब्रह्मानन्दमयीं तां तटिदाबां गौरी मम्बामं मूलादारादुत् महमीडे ितवीत्या विधिरन्ध्रम् सौरम् चान्द्रम् व्याप्य विहारज्वलिताङ्गी येयम् सूक्ष्मात् सूक्ष्मतनुस्तम् सुखरूपा गौरी मम्बामं बुरुहा क्षीमहमीडे नित्यशुद्धो निष्कल को जगदीश साक्षी यस्य सर्गविधौ संहरणे च विश्वत्राणक्रीडनलोलां शिवपत्नी गौरी बुरुहाक्षीमहमीडे, बुरुहाक्षी हाक्षि महमीडे यस्या कुक्षौली नमकण्डम् जगदण्डं भूयो भूय प्रादुरभूदुत्थितमेव पत्या सार्धम् ताम्रजताद्रुविहरन्ति गौरीमम्बामम्बुरुहाक्षीं महमीडे गौरीमम्बामम्बुरुहाक्षीं महमीडे यस्या मोतम् मणिमाला सूत्रे यद्वत् कापि चरं चाप्यचरं च तामध्यात्मज्ञानपदव्या गमनीयाम् गौरी मम्बामं बुरुहाक्षी महमीडे महमीडे कदम्बैर्भुवनानि व्याप्य स्वैरम् क्रीडति येयम् स्वयमेका कल्याणीं ताम् कल्पलतामानति बाजा गौरीमम्बामम्बुरुहाक्षीम् महमीडे गौरीमम्बामम्बुरुहाक्षिम् महमीडे आशापाशक्लेशविनाशम् विदधानाम् पादाम्बोजध्यानपराणाम् पुरुषाणाम् ईशामीशार्दाङ्गहरां तामभिरामां बामं बुरुहाक्षिं महमीडे गौरी मम्बामम्बुरुहाक्षी महमीडे प्रातःकाले भावविशुद्ध प्रणिदानात् भक्त्या जल्पति गौरी दशकम्य वाचाम् सिद्धिम् सम्पदमग्र्याम् शिवभक्तिम् तस्यावश्यम् पर्वतपुत्री विददाति तस्यावश्यं पर्वतपुत्री विददाति लीलालब्धस्तापितलुप् किल लोकां लोकातीतैर्योगि विरन्तश्चिरमृग्याम् बालादि श्रेणिसमानद्युतिपुञ्जाम् समानद्युतिपुञ्जाम् मम्बामम्बुरुहाक्षिमहमीडे गौरी मम्बामम्बुरुहाक्षीमकमीडे गौरी मम्बामम्बुरुहाक्षि मकमीडे इति श्रीगौरीदशकम् सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः இந்த கௌரி தசகத்தை தினமுமே பாராயணம் செய்யலாம் அல்லது செவ்வாய் வெள்ளி மற்றும் பண்டிகை நாட்களில் பாராயணம் செய்யலாம் இதை இந்த திரைலோகிய கௌரி பூஜை நன்னாளில் பாராயணம் செய்து சகல சம்பத்துகளையும் பெறுவோம் நல்லதே நடக்கும் நமஸ்காரம்